आऊज़ बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर रहीम। शुरू अल्लाह के नाम से जो बड़ा मेहरबान नहायत रहम करने वाला है। लाखों करोड़ों दरूदो सलाम हो कमली वाले आका मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर, जो खातमुन नबीयीन है, जो खातमुल मुरसलीन है, कि जिनके बाद ना कोई नबी है ना कोई रसूल है। लाखों करोड़ों दरूदो सलाम हो आले बैत पर। अस्सलाम वालेकुम, मेरा नाम है मोमिना मेहरबान और आप देख रहे हैं मेरा यूट्यूब चैनल पीरे कामिल। आज वीडियो लेकर मैं आपकी खिदमत में हाजिर हुई। वो 105 साल बुजुर्ग का बतलाया हुआ सूरह कौसर का ताले पर करने वाला ऐसा अमल है। इंशाल्लाह अगर आप करते हैं तो नसीब का बंद ताला खुल जाता है, नामुमकिन भी मुमकिन बन जाता है। अल्लाह करीम आपके घर में बरकत नाजिल फरमाते हैं। सूरतुल कौसर बड़ी ही बरकत वाली सूरह है और लोग इसकी अफादियत को, इसके फवायद को जो है वो खूब जानते हैं, अच्छे से जानते हैं। तो इंशाल्लाह ताला इसका एक वाकया भी मैं आपसे जिक्र करूंगी, तो आपने वीडियो को गौर और तवज्जो से सुनना है। इंशाल्लाह आप मुकम्मल तौर पर मुस्तफीद होंगे। वीडियो जिक्र करने से पहले मैं आपसे रिक्वेस्ट करना चाहूंगी कि अगर आप मेरे चैनल पर नए हैं या आप मुझे पहली मर्तबा सुन रहे हैं तो मेरे चैनल को सब्सक्राइब जरूर कर दें। और अगर आप मजीद अपडेट्स हासिल करना चाहते हैं तो सब्सक्राइब के बटन के साथ जो बेल नोटिफिकेशन का बटन है उसको भी जरूर प्रेस करें, ताकि मेरी हर नई वीडियो आपके पास नोटिफिकेशन की सूरत में पहुंचती रहे। जो भी आपसे अमल जिक्र किया जाता है, अगर उसमें अमाल का जिक्र है, जैसे कि कुरान करीम की सूरा का जिक्र है, आयात का जिक्र है, अल्लाह करीम के नाम का जिक्र है, तो उस चीज की बरकत है। जिस पर आप वो अमल कर रहे हैं उसकी कोई भी अहमियत या वक़्त नहीं है। असल में चीज की जो बरकत है वो उस कलाम की वजह से है, क्योंकि कलाम में तासीर है, शिफा है, बरकत है अल्लाह करीम के कलाम में। तो इंशाल्लाह आज का जो अमल है वो सूरतुल कौसर के हवाले से है। ये बहन का कहना है कि उनके घर में जब भी कभी कोई मतलब पैसा आता है या कोई राशन वगैरह आता है तो उस पर सूरतुल कौसर को जरूर पढ़ती हैं। सूरतुल कौसर को पढ़कर दम करती हैं और माशाल्लाह से वो कहती है कि मैंने आज तक कभी भी अपना राशन की डिबियां खाली होती नहीं देखी। महीना पूरा होता है मैं खुद उनको भरती हूँ, लेकिन कभी इस वजह से नहीं भरा कि ये खाली है इस वजह से मैं भरूं। जो उनका मामूल रहता होगा, जिस तारीख को लाती होंगी तो वो कहती है कि मैं उसी तारीख को जाकर लाती हूँ, लेकिन खाली होने की वजह से नहीं, अपने मामूल की वजह से। और वो कहती हैं कि इसमें मैं समझती हूँ कि बरकत सूरतुल कौसर की है। और सूरतुल कौसर वाकयातन बरकत की सूरह है। बहुत से ऐसे लोगों ने मुशाहिदा किया, मेरा खुद का मुशाहिदा है, जब कभी ऐसा हो कि आपका खाना बना हुआ अचानक से बहुत से मेहमान आ जाए तो आप अगर उस खाने पर भी सूरतुल कौसर अगर आप पढ़ लेते हैं तो आपका वो खाना काफी हो जाए। तो अक्सर ऑफिस में हमारे ऐसा होता है कि हम लोग बैठे हुए होते हैं, कभी कुछ ऐसे मेहमान आ गए जिनको हम तवक्को नहीं कर रहे होते या हम जिनको रिस्पेक्ट नहीं कर रहे होते, लेकिन वो आ जाते हैं तो फिर उनको आगे खाना रखते हैं तो फिर फौरन से सूरतुल कौसर पढ़ते हैं और वो खाना अल्हम्दुलिल्लाह काफी हो जाता है। तो बहुत सी ऐसी बरकत है सूरतुल कौसर के हवाले से। आज का अमल जो है वो ताले के हवाले से है और इंशाल्लाह ताला आपने इसको इसी तरह से करना है। आपने एक ताला ले लेना है, नया पुराना जो भी आपके घर में मौजूद है, आपने वो ताला ले लेना है। ताला लेकर आपने उस पर अव्वल आखिर दुरूद शरीफ के बाद आपने 129 मरतबा सूरतुल कौसर पढ़नी है और फिर वो आप अपने घर में कहीं पर भी रख दें, लटका दें, जो बंद करके खोल के जिस तरह से भी आपका दिल करे। ये मैं आपसे पहले भी जिक्र कर चुकी हूँ, ये हमसे एक भाई ने जिक्र किया था। वो कहते हैं कि मुझसे जो है वो एक बुजुर्ग ने उन्हें बताया था कि बेटा अगर तुम चाहते हो तुम्हारे घर में बरकत रहे तो ये ताले पर दम करके सूरतुल कौसर अपने घर में पढ़ो। लेकिन उसके बाद उन्होंने कहा कि बेटा उस पर पढ़कर उसको एक ताक में सजा नहीं देना है, बल्कि रोजाना की बुनियाद पर अपने घर में सूरतुल कौसर को पढ़ने का मामूल बनाना है, ख्वाह वो किसी भी सूरत में हो। चाहे तुम 11 मरतबा पढ़ो, 21 मरतबा पढ़ो, 41 मरतबा पढ़ो, लेकिन सूरतुल कौसर को लाजमी पढ़ना है और फिर घर में उसको फूंकना है। इंशाल्लाह तुम्हारे हर मामले में अल्लाह करीम जो है वो बरकत नाजिल फरमाएंगे। ख्वाह दुनियावी मामला हो, जो भी तुम्हारा मामला हो, कारोबारी मामले के हवाले से परेशान हो या जिस भी वजह से तुम परेशान हो, इंशाल्लाह ताला अल्लाह ताला तुम्हें इस मामले से निकालेंगे और अल्लाह करीम तुम पर मेहरबान होंगे। अल्लाह ताला तुम्हारे मामलात को इंशाल्लाह सीधा करेंगे। जब भी तुम पढ़ोगे इंशाल्लाह ताला तो तुम्हें अल्लाह करीम मुश्किल से मुश्किल हालात से भी निकालेंगे। तो आपने ये जरूर पढ़ना है इंशाल्लाह ताला। घर चाहते हैं, गाड़ी चाहते हैं, बंगला चाहते हैं, क्योंकि मामलात से निकालने वाली जात तो सिर्फ और सिर्फ अल्लाह की है। तो ये तमाम तर चीजें अल्लाह ही के इख्तियार में है। अगर आप ये नीयत करते हैं कि अल्लाह इस सूरतुल कौसर की बरकत है, आपके कलाम की बरकत है, या अल्लाह पाक मेरे घर में इसकी बरकत नाजिल फरमाए, तो आप खुद देखेंगे इंशाल्लाह ताला किस तरह से आपके मामलात में, आपके घर में, आपकी हर चीज में अल्लाह करीम बरकत नाजिल फरमाते हैं और आपके हामी और नासिर होते हैं। जब भी आपसे कोई अमल जो है वो जिक्र किया जाता है तो हरगिज उसका मतलब जो है वो सिर्फ और सिर्फ अमल को आपके दिमाग में उसकी बरकत को
آپ کے دماغ میں ڈالنا ہے. اسی لیے کوئی بھی اگر آپ کے اوپر سختی آتی ہے، مشکلات آتی ہیں، پریشانیاں آتی ہیں، تو یہ بھی اللہ کی نعمتیں ہیں. اس کے بھیجنے میں کیا حکمت ہے کہ انسان کا دل جو ہے وہ دنیا سے کٹے، دنیا کی بے ثباتی اس کے ذہن میں بیٹھ جائے. لوگوں نے بے وفائی کی تو اللہ یاد آئے گا، تنگی کے حالات آئیں گے تو اللہ یاد آئے گا. بلا لو مدینے والے اب مرکز یاد آیا. تو یہ جو تنگیاں ہیں، یہ جو تکلیفیں ہیں، یہ جو پریشانیاں ہیں، یہ اس لیے آتی ہیں کہ بندے کو رب کے دروازے کے ذرا سا قریب کر دے. تو اگر آپ پر کوئی ایسے معاملات، آپ کے حالات ایسے ہیں، پریشانیاں آپ کے گھر میں ہے، بے برکتی ہے، تو اللہ تعالیٰ کی اس مصلحت کو سمجھنے کی ضرورت ہے کہ اللہ کریم نے ہمیں اس پریشانی میں مبتلا کرنے کی وجہ کیا ہے. بعض اوقات لوگ جو ہیں وہ پریشان ہوتے ہیں کہ ان کے گھر کے معاملات جو ہے وہ لڑائی جھگڑا ہو رہا ہوتا ہے اور ان کے گھر کے معاملات جو ہے وہ سدھر نہیں رہے ہوتے. تو اللہ تعالیٰ بتانا چاہتے ہیں کہ ہر چیز کا اختیار جو ہے وہ میرے پاس ہے. تو پھر لوگ نمازوں کی طرف بھی مائل ہوتے ہیں، نمازوں کی طرف بھی رجوع کرتے ہیں. تو ہر حال میں اللہ کا شکر ادا کرنا چاہیے. اگر آپ کے اچھے حالات ہیں تب بھی آپ اللہ کی طرف رغبت اپنی رکھیں، مشکل حالات ہیں تب تو انسان جاتا ہے، کیونکہ جب کوئی چیز کام نہیں آتی تو اللہ کو انسان یاد کرتا ہے کہ اب مجھے سجدے میں گر جانا چاہیے. لیکن میں سمجھتی ہوں کہ اگر ہم اللہ ہی کو یاد رکھیں تو انشاءاللہ ہمیں ان مشکل حالات کا سامنا کرنا ہی نہیں پڑتا ہے. کیونکہ انسان تب اللہ تعالیٰ اس کو آزمائش میں ڈالتے ہیں کہ اس کو تنہا چھوڑتے ہیں جب وہ اللہ کو چھوڑ دیتا ہے. تو آپ پر اگر کوئی تنگی ہے، کوئی پریشانی ہے، تو اس میں مصلحت کو آپ ضرور سمجھیں، کیونکہ تنگی میں پتہ چلتا ہے کہ کون تھا جو محبت کے دعوے کرنے والا تھا. جب بھی آپ پر مشکل وقت آتا ہے سب بھاگ جاتے ہیں، سب دور ہو جاتے ہیں، کوئی مشکل میں آپ کا ساتھ نہیں دیتا. تو پتہ چلتا ہے کہ اپنا کون تھا. تو یہ تکالیف، یہ پریشانیاں آتی ہیں کہ بندے کے اندر اللہ کریم نے یہ جو صفت ہے کہ مخلوق سے دل کو کاٹ کر اللہ کے قریب کرنے والی، وہ اللہ تعالیٰ وہ پیدا فرماتے ہیں. اور ہم واقعی اللہ کے قریب ہی تب ہوتے ہیں جب ہمیں اللہ تعالیٰ معاملات میں ڈالیں، ورنہ ہمیں تو اللہ یاد ہی نہ آئے. بے شک ضرورت کے وقت ہی انسان کو انسان بھی تبھی یاد آ رہے ہوتے ہیں، ورنہ ہم تو اللہ معاف کرے ہم نے فرعونوں کو بھی کاٹ دیا. ہمارے ہر گھر میں آج کل فرعون ہے. وہ ہوا کرتا تھا کبھی کہ فرعون ہوتا تھا ایک، لیکن اب تو ہر گھر میں آپ کو فرعون نظر آئے گا جو کسی نہ کسی صورت میں کوئی ظلم کسی نہ کسی پر ڈھا رہا ہوتا ہے. تو انشاءاللہ تعالیٰ آپ کوشش یہ کریں کہ اپنے اعمال کو سیدھا رکھیں، اپنے آپ کو سیدھا رکھیں، کیونکہ ہر معاملہ صرف اور صرف اللہ ہی سے شروع ہوتا ہے اور اللہ ہی پر ختم ہوتا ہے. عزت کا مالک، ذلت کا مالک، رزق کا مالک، دولت کا مالک، زندگی کا، موت کا، ہر چیز کا مالک صرف اور صرف اللہ کی ذات ہے. اور اللہ کریم ہی معاملات سے نکالنے والے ہیں. جب ہر چیز کا اختیار صرف اور صرف اللہ کے ہاتھ میں، تو ہمیں پھر دنیا کے پیچھے بھاگنے کی ضرورت نہیں ہے. صرف ایک اللہ کا دامن اگر ہم تھام لیں، اللہ کی رسی کو مضبوطی سے تھام لیں، تو ہم کسی بھی قسم کے معاملات میں نہیں پڑتے. ہمیں یہ دنیا کی موجیں ڈبو نہیں سکتی جب ہم نے اللہ کی رسی کو مضبوطی سے تھاما ہوا ہوتا ہے. امید کرتی ہوں آپ کو میری ویڈیو اچھی لگی ہوگی. اگر اچھی لگی ہے تو لائک کریں، شیئر کریں اور میرے چینل کو سبسکرائب بھی ضرور کر دیں. اسی کے ساتھ اجازت چاہوں گی. وآخر الدعوانا ان الحمدللہ رب العالمین. اللہ حافظ.